कोई नहीं मिला। ये एक इंसान ऐसे 4 अफराद अमवात हो चुकी हैं। मेहरबानी करके इसका जहाँ देखें 90% लोग दूसरे सूबों से आते हैं बसें भर के। अभी भी आप चलें तो वहाँ चल के सेंट्रल गवर्नमेंट के नुमाइंदा बैठे हुए, आप चल के विजिट करें। डीसी साहब खुफिया विजिट कराएं या दिन दहाड़े विजिट करें, अभी भी उनके सामने बसें बैठी हुई हैं। वो बसें भर के आते हैं, बसें भर के जाते हैं। लोगों को ये नोट करें और देखी जाए। तरफ से इसकी 27 भी की गई है कि इधर जो प्राइसेस हैं वो तकरीबन डिस्ट्रिक्ट के अंदर ये एफर्ट्स मेरी सारी टीम जो कि रोज़ाना की बेसिस के ऊपर मंडीज भी जाते हैं, जो फील्ड में भी निकलते हैं, और उसकी वजह से हमारे डिस्ट्रिक्ट के और इवन सादकाबाद से अगर कंपेयर करें तो उसमें काफ़ी सारी चीज़ों में हमारी प्राइसेस कम होती हैं। जहाँ तक मार्केट के अंदर अराउंड 50 रुपीज़ वो चीज़ सोल्ड की जाती है, इसके करीब वो चीज़ें वो एक आध बंदे का था, वो भी ब्लैकमेल करने की कोशिश कर रहा था उनको, वो मैंने उसको इन्वेस्टिगेट किया। अदर देन दैट क्वालिटी का भी कोई इशू नहीं है। VIP जो आटा है उसको हम करें अराउंड 25 लाख की हम सब्सिडी दे चुके हैं मिल पालिका के ताल्लुक से। जहाँ तक मंडी का ताल्लुक है, बिल्कुल जो अभी थोड़ी देर पहले भी इशू आया था कि कब्रिस्तान के अंदर से ड्रेनेज वाली लाइन गुजर आ रहा है, इसलिए आप सबको तकलीफ भी है। वो एक पाइप लगेगा जिसकी प्रेसिडेंट अपना सारा वक्त मुझे तरफा एक तमाम पाण हिते जो कापिन हफ्तन को तकरीबन मां आयो, मुझे प्रमोशन थियो। मां पाण बेसिकली सर्जन भी आया, डॉक्टर मुमताज अहमद चन्ना। ऐं मां अचण सां ई OT जेकी हुई तकरीबन 10 सालनि को जेकी वर्क न पई करे, उन्हीं खे रिनोवेशन करायो आहे। छो जो उनजो रूफ्स जेके आहिनि उहो टुटल हुयूं, उहे ठाहियूं। DC साहब बि ॾिठो आहे सभिनी, AC साहब बि ॾिठो आहे सभिनी। ऐं जेके डायलिसिस मशीन आहे उन जे लाइ बि असां एफर्ट्स में लॻा पिया आहियूं, जेके उन जे लाइ नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर स्पेशलिस्ट खपे, जेको सॼे असांजे डिस्ट्रिक्ट में न आहे। पर मां पंहिंजे एफर्ट वटि गवर्नमेंट उते जेको आहे भट्टी साहब उन्हनि सां ॻाल्हायो आहे। पंहिंजो डॉक्टर जेको असां 6 महीने लाइ ड्यूप्यूट कयूं था, ताकी उहो सिखी करे हिते माना असांखे सर्विस ॾिए। डॉक्टर नादर कोलाची आहे जेको उहो विलिंग आहे वञण लाइ। ऐं असांजी जेकी हिकिड़ी मशीन जेकी आहे उहा जल्दी इन्ही हफ़्ते नेक्स्ट वीक में इंशाल्लाह उनजो इफ्तिताह आहे। उन्हीं सां गॾु OT जो बि इफ्तिताह आहे, ऑपरेशन थिएटर जो बि इफ्तिताह आहे। उहो जेको आहे असां ॿई कम जेके गॾु करणु चाहियूं पिया, हिन जे करे थोरो डिले थी वई। छो जो बिल्डिंग पुराणी आहे, उहा रिनोवेशन घुरे पई, उनजे करे थोरो डिले थियो आहे। बाक़ी डॉक्टरनि जी जेके आहे खोट आहे जिते किथे आहे बेसिकली, ऐं उन्हीं खे ओवरकम लाइ असां DHO साहब खे रिक्वेस्ट कंदासीं। ॿियो त ड्यूटियूं थियनि थियूं ईअं न आहे। तव्हां अची ॾिसो, भले को बि डॉक्टर गैर मौजूदु, मां नथो चाहियां त मुंहिंजी हॉस्पिटल खे को अहिड़ो ब्लेम लॻे त डॉक्टर न आहिनि हिते। डॉक्टर बिल्कुलु अवेलेबल आहिनि 24 आवर्स। बाक़ी जेको इहो पेशेंट एक्सपायर थियो आहे सुबुह जो सवेर थियो आहे, कि दिलि जो अटैक थियो, उहो एक्चुअली एक्सपायर थिया आयो मुंहिंजो। ऐं मां पंहिंजी फुल एफर्ट्स करे इन हॉस्पिटल के ज़बरदस्त नमूने हलाइण चाहियां थो।